ना गेट खोल है और होय कौन बुढ़ बैठल बा रे में होय देखे जी अते के कहते रे छोटकी ए दीदी जी ई जान ना तनी अरे बाबूजी उठा ना ये रंजी बाबूजी कहती आसू ये हमार न है हमार है ये मतलब हमार ई कॉलिंग कर बाबू अवन जी मम्मी अरे तोर तो बाबूजी बड़ बनन दे ई तो हेती तो बाप का हमार घरारू है ओ ये मम्मी जी मेरा रू कहता हां सच बता तू इतना बता भी ना क्या रे आ हेन तक सच मेरे का सबूत बा कि तार मेरा रू हिया सच का भेल है देख ली क्या कर दिया रे मेरा बताओ कहां घर पड़ी हम घरारू वाल भी आई कहां घर पड़ी तोहार कहां घर पहले पहले कुछ असर नहीं दूसरे के गलती कभी ना ठहरा के चाहिए पहले अपन देखे के चाहिए ठीक बाटे ओय हो हां देखा होती है तनी अपना प्रेम का से भेंट करे लवर से भेंट करे जाता नहीं तनी भेंट कर लिया तनी चुमा उमा ले तो तनी दिल खुश भी हो जाए भिखारी बन के जाता नहीं जाता उपकार कर रे बाप का करी मरस ऐसन मरस से शादी भइल ना हमार कि न कमाए जाला न धमाए जाला एगो रुपया नइखे घर में हमारे हाथ में कुछ कब कल कुछ बेचहु लागल न सब मनो कर देला न त बाप रे तरसी के मन रह जाला हर के कुछ खाए पिए के मिलबे ना करे हऊ कह नैहर में रहनी हमें भले बूढ़ बना त का करी लेकिन पैसा दे त ना बाकी पूछ मत पैसे पर सूते ल जाए आ कुछ कह देरी नहीं ये खाली कि हमके हई चीज चाहिए तो फट से तैयार हो जाला आज फोन करके बुलाई ले तनी पता बटे हाथ में पैसा वैसा तो है नहीं खे आ कम से कम मिले आवे ना तो पैसा जरूर हमके दे के जाला अबे बहाने पैसा वैसा तनी मिल जाई हमरा के बतिया ले फोनवा ना उठावे ना हेलो आ कहाँ बानी जी जाना तनी एगो बात कही बढ़िया से मिले के मन करता आहे दादा मरद के तो पूछी मती मरद के लगे हम खुदे ना रही ना सब मरद मिलल बा के मन ना रहे शादी करे के लेकिन का करी माने गांव समाज से या अपने बाप माता की वजह से हम शादी करने के केहू का कही तो आरा से हम इतना प्यार करी ना कि बाप रे पूछे के नहीं कि उतना अपनी मर्दों से हम ना करी ना सच क्या तड़ा ना ठीक बट कितना टाइम लगी 5 मिनट ठीक बा रख जल्दी कट गई बाप रे ये खाली अगर हम मिले कोई देनी ना तब फोट से बेचैन हो जाना वो हमसे बहुत प्यार करे ना वो तबे ना चला तनी कौन जुगाड़ करी तबे ना मिलब क्यों घर में नहीं खे ना के बाजी तनी कुछ दी तनी तनी जा तनी हो तनी कुछ दी तनी होने जाए के बड़ी तनी लभर से मिले बानी जी तनी दी कुछ ले आई तनी भूख लागल बा बुझा कि कुछ ना मिले जाके होइए नहीं के दोसर दुआर देखा दा कुछ मिली ना अरे खालू तिरंगा गुड़िया हो झाड़ी के जा झाड़ी के खालू तिरंगा एहू दोरिया में देख ली केहू बा जी इमे तो ताला बन बाटे केहू निके अरे खालू तिरंगा गोरिया हो फारी के जा झारी के बुझाता कि ये दोरिया है आयरन तिलक में ये दोरिया हो केहू बा हो के बा ओए टोपी मुंह से नतिया लेके गोइठा में ढुका देलन न सा बता मैं बुढ़ावा नए के किन के लेके अइलन हां आ कहत सकी का जाने तू ही धइलो खबुचन दे देलो खबु अपना बेटी के हमार बेटी है तना जी का भइल बिया आ ज्यादा ई बनवा की जैसन बड़की बुद्धि दिमाग के बिया वैसने छोटकियो बिया ज्यादा भगवान जी दोनों गड़ मिल मिला कर रहिए सब अपन ठीक है ना क्या करतन जी बैठ के है टोपिया मिल गई आई कहां रहल गोठा में लगा रहो ना सा बाकी कोटल ने खसा है का आई का तारी में है कटले वाला सा है एगो बात कही मम्मी जी का जान तनी जाए के माई के है ठीक ना आ चूड़ी है घरे पहने वाली कुल बड़ी से एगो हम नहीं चूड़ी आवत एकरा पहला फाउ लटके ना लागल रहता खूबे बड़े बड़े तनी उहे खरीद ले आई ना कल जाए के बाटे
अब अचानक कहत रुक जाए के बाटे जान तो रुस तनी बिना हम रह ना पावे नहीं आ तू चल जेबी तो हम कैसे रह तो खाली 2 दिन खातिर जाए मम्मी। ना हम एक दिन तो रहिए ना पाए 2 दिन कहले बाड़ू तो चूड़िया खरीद के लिया दिन, लेकिन उहे वाला ले आए जो ना में लागल रहता लटके नावा। अच्छा ओकर दाम होखी तबे ना ढेर पैसा का थोड़ी मिली, 500 का मिली। अब बताव हो 500 रही तो एक हफ्ता के तिया तकारी चलिए 500 के चल का करे के लिया देते बाकी नैहर मत जइए सब तनिक रहे सो तो जान तो हमारा खूब ठीक लागेला। क्यों दीदी कहत रह वही में चूड़िया तो वो के लिए ले जाई, वो अपनी पसंद से खरीद ले। हमारे लिए बूढ़ पुराने बहनी आपके खरीदे तो आई ना तो उन के लिए तो पसंद कर ली। हाँ ठीक रही खूब हमार खर्चा बैठा सा का करे के बा ना करम तो कहबू सा कि बुढ़िया करते नहीं खी अब तोर घट रहा तब ओकरो लगले घटी गई का करे के बा चलो सा किनिए देता नहीं हमारा का करे के बा पानी के भाता नोट कमा के ओजे बेड़ा पीछा बा पैसा आप जन कर दी मी तो। हां तो ठीक बाटे घर द्वार बढ़िया से देखी है ठीक बाटे। हां डंग सौर से रही ना कि कोनो मेरा रोएली से तो आ बैठा के बतिया लगे माया जी बन जइहो। हम के उसे बतियाई ना मम्मी जी, मैंने आपके विश्वास कहो तनी ठीक बाटे। अपन काम धंधा कोई नहीं गेट बंद करके सुत रहनी ठीक बा। ठीक है हम जाते लोग के लिया के जाए बड़की के। बाप रे बाप चल तो गई नहीं मम्मी जी, अब कितना खुशी के बताओ। हमको चूड़ी थोड़ी नहीं खिलावे के बुढ़ियो तो खाली यही गने कहानी ना हमें वही गने जा अच्छा हम तो कहते नहीं कि 2 घंटा के बदले 4 घंटा लागे जाओ जल्दी दुकानिया वाला चूड़िए ना देवे, इतना भीड़ रहे कि 13 घंटा लग जाए तभी ना ठीक रहे, खूब बढ़िया से मिल ले। बाप रे को मन करत रहल छोला खाए के, 1 रुपया हाथ में नहीं खे, लेकिन आज तो पैसे बतावर ना छोटकी वैसे ही छोड़ देले दिया का करू हो बेचारी खाता ना काम करो एने करो कि ओने करो सगरो अपन करते रहेले। आ देखो ना कितना हमर छोटा की बढ़िया ही या कोई ना कि ये छोट को देखी अभी ये झड़ुया लगावत नु तो अभी ये बोले लगी कि दीदी जी हमारा रहते रहुआ काम करब रहुआ कुछ करब। बड़ा बढ़िया हमार गोतनी देले बड़ा भगवान, हम बड़ी खुश रही ना अपना गोतनी से कि जाए तो हो देखा मुरैया बुचिया खा के केने बिगले बिया हम जो हत रहे कहाँ कैसे कहेले हमार छोटा की ये दीदी रहुआ कहे कि हमारा रहते काम करब। देखो आता ना छोटा की हमारा के सुख दे देले बिया न कि अब हमार बहारा हूँ झाड़ू के मने ना करेला कि हम कुछ करी काम धाम चाहे तो भगवान पड़ी हमार घर परिवार बढ़िया बाटे। छोटा कियो खूब माने ले हमू मानी ना आ मम्मी जी के तना माने नी बेचारी एकदम बुझाला नो कि जैसे माई हई बुझेबे ना करेला कि सासू हमनी के हई लगेला कि एकदम सास देवी आ गइल बनी। हे भगवान जी हमनी के मम्मी जी पापा जी सब परिवार, पापा जी तो बहरे बनी और सब परिवार हमनी के खुशी खुशी रहे नी जा। वहाँ के बाहर बनी तक का हमू बहुत खुश रही ना, कोनो दिक्कत नहीं के वहाँ के साल भर 5-6 महीना पावत रही ना, हम बहुत खुश रही ना। हे भगवान सब कोई के ऐसे घर दिया ऐसे घर द्वार ऐसे सब कोई मिल के रहे जानता हो का कहाली। रोहिता के मम्मी कतना झगड़ा करेली और रजनिया से कतना झगड़ा करेली अपन लड़का से। बाप रे बाप तो से बेटा से हमनी के भगवान लगन वैसे नत कर कि हमनी घर में झगड़ा आव तो दूसरा के बात क्या सुने के बाद ना बढ़िया हई मम्मी जी मोने नहीं करत कि कुछ करी मन करता छोड़ छाड़ दे सभी करी छोटा की हमरो कति के आ कुछ ना मम्मी जी कनिया के बाहर झाड़त रहनी हो का कहत आ हो कनिया ना आके तनी चलो ना बाजारी आइए मम्मी जी ठीक बा चली बड़ा छल कौआ सड़िया बाजी राउराला छल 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 का ने कैसे ओढ़ेलु जे पहिनेलु जे का हो गल तनी उघार हो गल तैसे ना करे देखी त हमार साड़ी कितना बढ़िया बा एकदम चमकत बुझात कि हमार सासू में जवान हो गइल बड़ी। हां जवान तो हो गइल बानी मन खा पी घले बड़ू त एक रखे अरे बक्सा में खोच लाग गइल हम मम्मी जी इंसल्ट करतनी हमार ए तू कर चल भाई हाथ में चूड़ी नहीं के देखा तनी कहिए से गई चूड़ी पहनले बाड़ी तोरो की नहीं के बा ओकरो की नहीं के बाटे कहते कि दीदी कहत ले कि लटके न वाला चूड़ी हमरो के चाहिए। अच्छा दी मम्मी जी पैसा कौड़ी है नहीं के का चल तो ओकरा के लिया देही चल बाबू सना के हमर मर्दा कमा देता त बुढ़िया कंजूसाई करतिया ना जी ऐसे काहे कहते रहुए के न सब चलावे के बाटे हमनी कम फैशन करेनी। चलो चलल जा अच्छा ठीक बा झोरा लेके आवता झोरा लेके आव हम कह देनी छोटकी से ठीक चलो लगले चलल जा किन देई ना कि हम तो यहनियों के कहीं सुना या कि मर्दा हमार कमा देता था बुढ़िया के कीने में का भइल बाटे हम तो ना जाने कि पतो है हम तो जाने कि बेटी है। चल मम्मी जी झोरा ले लेने चल छोटके के समझ दे हम कुल कह देले बनी ओकरा अच्छा जा दियो सौ समझदार है बड़ा का चल हमर पतो ऐसन तैसन बाड़ी सब। बाप रे बाप कितना मोबाइल बढ़िया है कि चला
ऑडियो से लेके वीडियो तक ले एमे आवेला, कुछ बुझाला ना। बाप रे मोबाइल कितना अच्छा बाटे, बहुत अच्छा बाटे। अरे सोनी सुमन का गाना कितना अच्छा लगा। अरे कॉमेडी स्टार सोनी सुमन बाहर कॉमेडी स्टार का कर तनी बैठ के ही जा। तनी मोबाइल है, तनी कॉमेडी देखा तनी सोनी सुमन का। एगो बात कही। अरे ये तो पूजा भारती का कॉमेडी आवता। अरे बतिया सुनी ना। का हो? मम्मी जी कोई कोनी के तनी जाई खेतवा घूम ले आई। कटा तक के तू जेबू? आपके कहनी है। अच्छा ठीक है भाई, खेता महीना जा सकेले। उ गइल बनी बाजारी ठीक ना, के कल जाए के बापनी गांव में तो कोनी के चूड़ी उड़ी लेगा, बड़की दीदी के कुछ चूड़ी लेवे के रहला तो वही से। चलो ठीक बाटे, घर द्वार बढ़िया से देखिया ठीक ना, हम जाता नहीं। जाए देख के आई। ठीक बा, टेंशन ना ले कुछ। जाए तो बढ़िया से देखा, भले 2-3 घंटा लेट होई तो होई। केवाड़ी बंद करके रखिए ठीक ना, ठीक घर में रह जा अपन निमन से। हां पौर बना के है। जाता नहीं सुनते उहाई लागत है। बाप रे सबके तो भेज देनी पूरा छूटे छूट बाटे एकदम। अरे इतना मिलब ना कि कुल दिन की सुनती चल तनी देखी पूछी कि कहाँ ले आ गई, मतलब फोन करी। हेलो अरे कहाँ ले बड़ा अभी? डोर लगता है सबके चल गई बाटे ठीक ना, कोनो बहाना बना के हम घर से बहरी भेज दिल बनी। आ जितना जल्दी उतना जल्दी आ जाबो तो ठीक रही, नहीं सबके हुआ आ जाई बाजारी से। मम्मी ठीक बा हम दुआरिया पे बाहो के बा के हाजी अकाई का मांगत तनी कुछ के घर नहीं खे जी। देखा कुछ हो कहता दे दा। अब के घर नहीं खे तब। अरे तो हम हनी तुहार जान लभर वाला। हाय ये भगवान जी, हाय क्वेश्चन भेष भूसा बना के तू आइल बड़ो। तो का करी मांगत खात बानी। दादा ई सही कहत रहल कि तू चल जेबू ना तो हम तोरी प्यार में पागल हो जाए। सच कही तो पागल हो गइल बना लागत। टाइम पर देबे ना करबू खाना तो का करी। अंदर चलो चल तनी रे केवाड़ी बंद कर के बात नहीं ना जल्दी से आ जे बैठो और भी ओ चल आई है जल्दी के वो आ जाई। आगे बैठा है गोड़ पकड़ के बैठा सीधा पता बटे। एगो बात कही हम इतना आपके देखला भी ना हमर मन तरस गइल ना, सोचत रहनी है ना कि कब हम मिल लेती आपसे। सच कही तो एकदम मनवा बेचैन रहल हवे। इतना हमसे प्यार करी ना आपके मने का वेशभूषा बना के रख ले बनी। तो तोहरे खातिर निकुल कोले बनी। इतना हमसे तो प्यार करेला कि मने हई हाल हो गइल बटे। हां तना तार से प्यार करेला कि। एगो बात कही तनी एगो गाना सुना दे ना खूब बढ़िया, तनी हम खुश हो जाई। गाना सुना दे। हां सुना दे। अरे खालू तिरंगा गोरिया हो फारी के जा झारी की ओई हया तवार के। अरे बाप इतना बड़ी साड़ी ले आइला पहिरे न जानी हमरो के पहिराई द। सुन ल हे राजा जी सड़िया पहिरे जाए दे। कैसन रहलो? बढ़िया लागल? बहुत अच्छा रहला, बहुत तरह के जान से मानिला। बाप रे बाप इतना प्यार करी ना। हां जान से मानिला एकदम जान पर खेलीला। एगो बात कही मन तो करता कि तोरी संग भाग चली का भाग चले के मर्द की लग रहा है कि मन नहीं करत हमारा। पहले कहनी की शादी कर लो तुम्हारे नाही करत रहला तो न तो बुझाइला ना ऐसे इतना प्यार करता नहीं इतना थी। गाना सुना था ना खूब बढ़िया। एगो गाना बढ़िया कौन सा गाना? कौनो बतावा तो जौने अच्छा लागे। अच्छा हम सुना देई। हाँ सुना। जब नहीं खेवत तक का कर सुना देते हैं। करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, एगो करिए सिवा दी सलवार सिवा दी। कैसा रहला? बहुत अच्छा रहला। एगो बात कही मैंने हम कहनी ना कि शादी ब्याह कल तो तू काहे ना कल लेला? क्यों खड़े ना भइल करावे खातिर अपने से जाई केकरा से कहे के हम बियाह कर। घर और बसा लेती मैंने शादी ब्याह हो जाए तो ठीक है ना रहल। अब तोहरा से बढ़िया जाते अयो दादा तो के हम जानत नहीं खो तू छुएला तो बड़ी हमके जलन ना। सच कही तो हम तो पैसा खातिर तुम्हारे पीछे पड़ल। तो दूगो तो समय है कि बुढ़ारिए पर की जवानी है पर
तो सीधा बैठी न तनी एक और दो गाना सुना दी ना सुनावा। टाइम पास करो तनी खाली पैसा खातिर सुन बोली एगो गाना नहीं खे याद है इतना जब हमसे प्यार करे ना तो गाना में नहीं खे आवती कौन प्यार रे दादा के एगो माने कह दे के गाना सुना अरे गानवा याद रही तो गती ना का याद आवेला खाली तनी खाली याद तू ही तो आवेलो। अच्छा अरे सुतलो में जगलो में तू ही तो याद आवे ए मम्मी चूड़िया खाता ना तू तो कहत रही कि हम कुछ लेबे ना करब हम तो देखत नहीं कोकर से ढेर तोरे सामान लिया गई चल जब मन मानेला बाजार में गइला पर मन करला कि का ले ली कुकुरा कैसे सुतल बाजी मन करला कि भिंडियो ले ली टिकुलियो ले ली चूड़ियो ले ना लेके करते हम फालतू पैसा तो ना लेती मम्मी जी हम जानते बानी कि हमार मम्मी जी हमरा के बहुत मनबे करी हम नोतिया कैसे तो कंदरवा बोलत रहला रे ओने बोली तो कर बेचाई कुछ को आगे बढ़ा मारो के हां तेरी से छोड़ चल गेल नती के ताकत र नटूर लेखा हां चल जल्दी आ चली मम्मी जी माने कहत नहीं ना कि आप लगे से हटे के मन नहीं के करत हमके साचो कहीं तो तारा मन करते नहीं के हमरा मन करते नहीं के हटे के तो अब हम ऐसे न कइला कि का करी अब मर्द मजबूरी में माने मर्द के लगे रही ना भूला को कि नहीं कहत आपसे इतना प्यार करे ना कि मर्द के भेज देले बानी खेत पे ठीक है बात मर्द के भेज के दूर रही ना कहीं के पैसा खातिर प्यार कर दूर रही हम किस बात केहू आ जाई केहू नहीं आई दुई गो बोले बड़ी तो आवता कहे एगो बात सुनी ना हाँ। तनी एगो गाना सुना देना और ना गाना सुना दे गाने सुना दी कौन सा गाना सुनाए जनती जेटी कुली पे सैया जी लो भाई जई है किस्म किस्म के लगैती छोटकी नदी रे किस्म किस्म एगो चुमा दा बाग रह दिन ठीक है रुकी है ओढ़ के ढेर ना चल ना गेट खोल है और होय कौन बुढ़ बैठल बने एमे होय देखे जी अते के कहते रे छोटकी ए दीदी जी ई जाना तनी अरे बाबूजी उठा ना ये बाबूजी कहती आसू ये हमार न है हमार है ये पता ना मत ई कौन इनकर बाबू अवन जी मम्मी अरे तोर तो बाबूजी बड़ बनन रे ई तो हेती तो बाप का हमार मेहरारू है ओ ये मम्मी जी मेरा रुकोता हां सच सच बता तू इतने बता भी कि क्या रे आ हेन तक पहले सच मैंने का सबूत बा कि तार मेहरा रुही है सच का भेल है देख ली क्या करती यार और मेरा बताओ कहां घर पड़ी हम मेहरारू बन भी आई इसमें कहां घर पड़ी तोहार कहां घर पहले पड़ी? पहले कुछ अवसर नहीं दूसरे के गलती कभी न ठहरा के चाहिए पहले अपन देखे के चाहिए ठीक बटे ओय हो हां देखो मैंने उतार का यही बताओ अब हम पैसा वाला पार्टी पैसा देवे खातिर आए रहनी हां तो चुम्मा लेके पैसा दे बोले बता पैसा में आगे लगा दे जाना तो देखा तू अभी बस अब घर में होती भाग कर छोड़ के हां मारे भी करिए छोड़ो छोड़ ना रे मुआ ही करके अच्छा दिन बैठ कर जी अरे तो का चीज के कमी रहला कि तू पैसा वगैरह से लेते लिए चुप रह रुक हां तो का पूछ मम्मी पैसा ना देत रहनी हमारे गांव के बाबूजी लगी हां ओय गो कैसन बाप भाई रही कि बेटी से सटी एक चुमा ले कोई के मेहरारू ही हटे के हम करिए ना तो बढ़िया मत बोले ना इससे पूछ ले इससे तो में कहीं मार फोन करे तो चूड़ी भौजा दे ना बनी 100 पर एक दिन के बाजार में बड़ा ये सब ते करी माई बाप से में हमारा के खेतवा जल्दी जल्दी खुश होके भेजत लेके जाई जी खेता में बूढ़ से चुमा ले लू 60-70 साल बरिस के आदमी आ मरद से तू चुमा ले लू भाई जवान तार मरद छोड़ के तू बाजारे माई आ भौजी के भेजलू दीदी के अपन कुछ बुझाता धोखा देता हमारा के धोखा देता हो कभी रे बुढ़ा से बिया करबी बोल बस बिया करबी नहीं कोले हाथ जोड़ता नहीं ऐसे गलती कब ना होई देखी करबी ना आज बार करबी ना अगर गलती करे को है तो बुढ़वा तो से बियाह करे कभी बियाह से करे भाई का चुम्मा काहे लेत रहू हैं का हम खराब रहनी हां ई भातार खराब रहला कि गांव का यार बुढ़वा के भातार बना लेनी हैं न माफ कर दिन आज में से ऐसे गलती ना कसम से ना पक्का तेरा में गलती करबू ना बेलथरा में ना बलिया में देखबू ई देवरिया ह अगर देवरिया में गलती करत रही ना तो हई भातार जौन बा ना ना बियाह कर दे तोर बुढ़वा भातार ठीक बा
बताओ आज सब केहू जान गल सही कह लिया कि कितना बेकार आदमी रही ना तो अपने कामयाबी बुढ़ावा तो आज बाटे कल छोड़ छाड़ दे। हे भगवान जी हमके माफ कर दिया, जाता नहीं माफी मांग ले सबका से।